हमर छत्तीसगढ़ी में ब्लॉग होथे पहला वाला, अउ ना थोड़ा अजीब सा लगत हे, बहुत ज्यादा अजीब लगत, पर हव भी सही भी। एकदम पिक्चर खत्म है दोस्त। कुछ ज्यादा ही अजीब नहीं लगत हे? मतलब ना, हमन ना ऐसी बात भी करथन ना, तो उतना ज्यादा छत्तीसगढ़ी नहीं लगे, जो अभी मैं बात करत हूँ, मैं लगत हूँ। और ये फर्स्ट बार होथे, और ये मन हमर फर्स्ट ब्लॉग है, और आज हमर पेपर होथे, ओकर ना हमर छठवा, पांचवा, छठवा पेपर होथे। और भाई, पता नहीं कैसे बनही ते, पढ़े वढ़े तो नहीं आना। अभी हमन हिमांशु के वेट करत हन यार, चलत बहुत दूर आ गेन, देखो ओती रास्ता ले। आधा तो हमन ना घर कोती ले दौड़त आत रहेन, काबर कि सुबह सुबह से उठबे और नहाबे ना तो इतना ज्यादा ठंड लगथे। जाड़। जाड़े जाड़। फिर ना हमन दौड़थन थोड़ा, ठीक है, आधा रास्ता हम दौड़ के आथन और ना मजा भी आथे, उतना टाइम दौड़थन तो फिर यहाँ पे आथन, रुकथन, हिमांशु आ जाथे अब तक, लेकिन अभी आज नहीं है, शायद वो ना एक झन हमर और दोस्त है, ओला लेके आत होही, तो ओकर वेट करथन, थोड़ा थोड़ा हमन निकल जा रथन। पता नहीं अब कैसे बनही एग्जाम होथे हमर। तो यार, हमन ना यहाँ पे बहुत टाइम से रुके रहेन, फोटो तो शूट करत रहेन, हमर मन के कई ताबड़ ताबड़ आहे, अउ ना देखते ही देखत हिमांशु मन भी पहुंच गए। चलो रे बाबू हो, निपोर के हो, बिकट लेट करथो। चलो। आज शायद बनेगा भाई। मैं शायद बनेगा। अब से छत्तीसगढ़ी में शुरू कर दे हूँ ब्लॉग ला। अरे, तो अब तो शायद होगी भाई, मार ना। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ओ भाई। क्या बोलती कंपनी। तो जी, क्या भाई बुधराम, क्या हालचाल? कैसे? फटे पड़े तोर, अतर हिमांशु। तोर तो चेहरा दिखाथे, अबे तोर बाल ठीक कर। कुछ नहीं पढ़े हो। हैं? जिगलन नाटा। अरे वो तो पहले पढ़ चुके हो ना, फर्स्ट में आ रही थे, तो वही चला सेम पढ़े हो। जिगलन नाटा। ओ उत्प्रेरक रहे, ओकर रहे कर रथे वे। आविष्कार करे हे जिगलर अउ नाटा मिलके। उच्च दाब और ताप पर ही बहुत सक्रिय होता है, लेकिन जिगलर नाटा उत्प्रेरक के आविष्कार कर रथे, मतलब जो उत्प्रेरक ला मिलाथे ना, तो जो अभिक्रियक दर रथे, वो कम हो जाथे। अरे, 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 बड़े भैया। ब्लॉग बनात हूँ। पढ़ाई में कोई स्कोप नहीं है। दिखाथे आज के पढ़ाई देख के। हाँ, स्कोप तो हमर साइकिल में है, लेकिन जो पढ़ाई है वो हमर एती ओती नहीं आथे। ते साले कमल लिखस नहीं भाई, पूरा दिखावे तभो नहीं लिखे है। 6-7 नंबर मिली। मतलब ना हमन ना मोबाइल वोबाइल ला तो अंदर जब्त तब्त कर लेथे, फिर ओकर बाद अपन बिंदास लिखत हन। भाड़ में जाए बाकी हो भाई, बनना वन्ना तो है नहीं कुछ। कोई नहीं, अभी घर निकल, चल बे घर निकलबो जल्दी। एक दो ठन क्वेश्चन के बड़े बड़े आंसर मिल गेला। कॉलेज में रुके के मन नहीं करे, वो पेपर के बाद तुरंत निकलो, वही बहुत है। कोशिश करे हन मिलजुल के बनाए के बुधराम ओमे। अबे भयंकर गाड़ी आथे। देख, मैं जो हिसाब से पढ़े नहीं रहा ना, वो हिसाब से मोला लगत है कि ठीक बनिस भाई। रात भर में मैं कुछ नहीं पढ़े हूँ, ठीक, 3 दिन 3 रात ले कुछ नहीं पढ़े हूँ। एक दिन पढ़ के वैसे भी पास हो जाऊँ, बहुत बड़ी बात है। बहुत बड़ी बात है भाई। देख, का क्या ऑर्डर दे रे? अउ हेल भाई। हाँ, दो ठो, एक ठो रे। हाँ। तो जी, मैं फाइनली घर पहुंच गया हूँ। दीदी भी है करी, वो भी तेरी दीदी है। दीदी शर्मा गए। अब से मैं छत्तीसगढ़ी में वीडियो बनात हूँ। सही तो हालत खराब हो गई, बिकट अकन बना के आत हूँ, मैं तो पढ़े नहीं आना। सही पूरा तो नहीं कर सकूँ, लेकिन ना पढ़े नहीं रहे हो, ओकर हिसाब से बहुत बना दे। तीन ठो पढ़ के गए रहो, बने बना के आए, लेकिन भयंकर अकन रहिस हे। नोटबुक कस। त हाँ, काय ते, काय तो रहे, कंप्लीट करत रहे। भयंकर अकन क्वेश्चन देख नहीं दे। पूरा बनाए? 15 पेज बनाए हो ना, बने। मोनू ह पढ़े च नहीं है, अउ काला बना के आत होही भाई, कहा दद्दा रे, उसने सोच। मैं बना लेता ना। पढ़े रबे ना त का होथे, टेंशन आथे, बिकट अकन पढ़े हो, फंसे नहीं हो, फंसे नहीं है, तहन रोआसी आथे। इंग्लिश बाग रही उसने बोला। पूरा रात भर जग के पढ़े रहे हो, एक ठो फंसिस नहीं है। एमा के फंसिस हे? हैं? एमा के फंसिस हे? हाँ, जे जे पढ़े ते सब फंसिस हे ना। त कोई टेंशन नहीं है, जात हूँ घर पे। इतना अच्छा लगता है। हाँ। त जी मोर चेहरा ल देख के लागत है कि मैं एकदम अभी सो के उठे हूँ। और फिर ना हमर रोटी बनात भिड़े, मतलब दीदी बनात रहिस हे, ओकर बाद वो थोड़ा थोड़ा काम वाम कुछ करत रहिस, तो मैं थोड़ा एकदम हेल्प करे लाग देते हूँ। एंड अभी जाके मैं ना थोड़ा आराम करूँ, मतलब अभी भी इतना ज्यादा नींद लगत है, मैं बता नहीं सकूँ। मतलब सिर घूमत रहिस हे, आए के उठा हूँ, फिर आइसक्रीम वाइसक्रीम खाया, फिर थोड़ा चिल करें। तो अभी ना मोला एक ठो काम मिल चुके है जो, हाँ, का हो गए दीदी? हाँ, पता नहीं चल दिस हे। तो अभी ना मोला एक ठो काम मिल चुके है, जो ये लीड वायर और जो है ना बड़े मम्मी यहाँ छोड़ के आने हैं, मतलब कि ये टीवी में लगाने हैं, तो टीवी वाला। तो जाथन पहले वोला लगाथन अभी। कहाँ है त बड़े माँ? ए दे हे लीड वाला लगा है। नहीं, वो छतरी ठीक है। वाह रे, तो हमर में दिखत हे, वो तो जानत हूँ, महूँ तो देखत रहे हूँ दिन, महूँ तो दिन देखत रहे हूँ वो। ऐसे घूमे रहिस त शायद हो सकत हे, लेकिन अब पता नहीं। फाइनली हमन टीवी ल बना के आ गए हन। अउ भाई मस्त बन गए। मैं सोचत रहे हूँ कुछ और सेटिंग होही, लेकिन ना टीवी के रिमोट के कुछ कुछ रहिस तो ओला इजीली बना लो। अब हम चले यार, मैं भी थोड़ा सा आराम करता हूँ, काबर कि ना मैं ना दिन भर तो सोए रहे हूँ, लेकिन थोड़ा और सोता हूँ, सोता हूँ मतलब थोड़ा मोबाइल चलाता हूँ, फिर ओकर बाद ओमन आही, फिर घूमे में निकलना है, फिर आके पढ़ना है, बहुत सारा पढ़ना है। और कौन सख्त है ज़्यादा? चल ना, तय देते तो हो गए, पहुंच तो गए दीवाल तक। कहाँ? हाँ। वाह, ले ना, ले, ले। काय करो? अउ ढक लो। ते हाँ। अउ कहाँ ढक लो वो? हाँ? मैं का जानो कहाँ ढके रहते हैं तो। तब मैं तो ढकेल दो पूरा। हाँ, चल। नी सकस। ये दादा। चीटिंग करते हैं। हम नहीं सोना भी तो हम। तो यार अभी ना मतलब ज्यादा टाइम होत नहीं है, मतलब मोबाइल चलात, ओकर बाद ना थोड़ा देर में देखो कितना जोर से बारिश होए स्टार्ट हो गए। ओ तेरी, पता चलत कि नहीं रही। और टाइम सिर्फ देखो ज्यादा टाइम नहीं होते, आधा ही घंटा होते सिर्फ। और भाई मूड ही खराब हो गए, मतलब मैं तो यार अभी ना बुधराम आ गए और हमन जाथन टहले बा। और अभी ना जस्ट अभी अभी बारिश छोड़िस त कहाथे कि चलो चलथन। अबे फॉग फॉग आ गए मोर मोबाइल में भी। खोली कौन तोर काका? मोर काका नहीं खोला था रे बाबा। अबे ये देख निकाल चाहिए। देख यहाँ जाके ठीक है, ऊपर अचानक से ना ऐसे गिरे टाइप हो जाएगा, और फिर एक दिन दोस्त लोग बोला, फिर वही जगह बोल के जानबूझ के ऐसे गिरे टाइप हो जाएगा। अब देख के ना कॉलेज में करबो। कब? अगले एग्जाम को। एग्जाम में करबो। हाँ। तो जी अभी हाँ हमन ला ना हिमांशु मिल गइस हे, मतलब एला अभी हमन ओकर घर से उठा के लाथन और अभी हम थोड़ा ना टहले जाबो, थोड़ा चिल करबो, काबर कि ना घर में रहे रहे भाई सिर वीर दर्द हो जाथे। दर्द भाई, ऊपर से आज के दर्द तो अउ जान दे कहीं। बहुत ज्यादा। तो हमन थोड़ा चिल करबो और ना हमन आज के व्लॉग ला यहीं पर एंड करत हन। सोचत हूँ हमर छत्तीसगढ़ी व्लॉग आप मन ला पसंद आइस होही तो ना दबा के लाइक करहू ना, तेकर सेती हमन और ज्यादा मस्त मस्त डालबो, नहीं तो धीरे धीरे ही महीना में एक दो दो पहले याद रही वैसे। नहीं मतलब कोशिश करूँ डालूँ, एग्जाम भी खत्म होने वाला है तो। हाँ। चलो मिलथन अगले वाले व्लॉग पे।